मैं सिंधी हूँ, पर मुझे सिंधी में बोलना नहीं आता। आई अंडरस्टैंड लिटल बट कैनॉट स्पीक। एक दिन क्लास में टीचर ने सभी बच्चों को अपनी अपनी मदर टंग में पोयम प्रेजेंट करने को कहा। गुजराती स्टूडेंट ने गुजराती में पोयम सुनाई, तो महाराष्ट्रियन ने मराठी में। जब टीचर ने मुझे सिंधी पोयम के लिए कहा, तो मैं नहीं कर पाई। मैं क्लास में मुंह नीचा करके खड़ी रही। मैं घर जाकर बहुत रोई। I also wish to learn Sindhi. It's my mother tongue. पर मैं क्या करूं? मेरे घर में कोई सिंधी बोलता ही नहीं है। तो कोई मेरे घर आकर मेरे पेरेंट्स को समझाओ ना कि मुझे सिंधी बोलना सिखाएं। ही मासूम सिंधी ॿार तव्हां ॾिसी रहिया आहियो, पंहिंजी पढ़ाईअ में मशगूल, पंहिंजी मस्तीअ में गुम। पर अफ़सोस इहो आहे त ही ॿार पंहिंजी मातृभाषा सिंधीअ में नथा ॻाल्हाए सघनि। एतिरो ई न, पर हिननि ॿारनि खे पंहिंजी जातीअ, पंहिंजी महान संस्कृतीअ बारे में का ॼाण बि असां न ॾिनी आहे। पंहिंजी जातीअ सां न जुड़ण जे करे पाण खे सिंधी सॾाइण में शर्म महसूस था कनि। त गुजरात में रहंदड़ सिंधी ॿार गुजराती बणिजी पिया आहिनि, महाराष्ट्र में मराठी ऐं राजस्थान में राजस्थानी। पंहिंजो असली चहिरो विञाए वेठल ही ॿार अॻिते हली पंहिंजी कहिड़ी सुञाणप ॾींदा? छा असीं इहो पसंदि कंदासीं त अॻिते हली असांजा ॿार यतीम सॾाया वञनि?